खबर छत्तीसा म आगू बढ़बो, अउ अभी बड़े बयान आवत हे डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, मस्तूरी विधायक के। मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी के बड़े बयान आवत हे, जेमा सीधा सीधा कांग्रेस के ऊपर जोरदार हमला करे हे। हमला म डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी कहे हे कि कांग्रेस ह गरुआ मन के चारा ला खा डरे हे। तो बड़े बयान डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी के आवत हे, जेमा कांग्रेस के ऊपर सीधा सीधा हमला करे गए हे। इहां तक कि बोले गए हे कि गरुआ मन के श्राप अब कांग्रेस ला लगही। पूरा मामला का हे, आप मन ला बताथन। मस्तूरी क्षेत्र के सोन लोहरसी जो क्षेत्र हे, गौठान म गरुआ मन के मौत के मामला हे। भारी संख्या म गरुआ मन के मौत हुए हे और मौत के जो कारण हे, वो ये बताए गए हे कि गरुआ मन ला चारा नहीं मिल पाइस हे, भूख ले तड़प तड़प के गरुआ मन मरे हे। चलो, सीधा जुड़थन हमन मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी जी लंग। बांधी जी, सोन लोहरसी क्षेत्र म गौठान म बड़े संख्या म गरुआ मन के मौत के मामला आघू आए हे। एक तरफ सरकार ह ये कहत हे, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरुवा, घुरवा, बारी, एकर अंतर्गत ये सब जो चार चिन्हारी ओला बचाना हे। फिर ये सब जो मामला आघू आए हे, एमा आप मन के का प्रतिक्रिया हे? देखो भैया, ये गोठान हे, हमर गरवा मन ला सुरक्षित करे के योजना रहिस। जी। अउ मुख्यमंत्री हमर के सपना रहिस हे गोठान ला अच्छा व्यवस्था बनाना। जी। अउ सरकार ह गाय मन ला बड़ी संवेदनशीलता के साथ गोठान म रखे के योजना बनाइस हे। जी। अब ये सब गोठान म गाय मन के मौत होए शुरू हो गए हे। जी। अब ये गोठान ह गौशाला ना होकर के मौतशाला साबित होवत हे। इखर जतका गोठान से जोन आंकड़ा मरे के आवत हे, वो बहुत ही आश्चर्यचकित कर देने वाले हे भैया यहाँ। जी। जोन आंकड़ा आवत हे, वो आंकड़ा ला भी लीपापोती करे बर लगे हुए हैं सब इखर सरकार के सबे प्रशासन मन। जी। कोई अधिकारी ह ये नहीं कहत हे कि का कारण ले मरे हे। कई झन अधिकारी मन ये कहिस हे कि आसपास के गांव वाले मन गरुआ ला ला करके जो आवारा हे, भटके हुए हे, ओला ला के छोड़ दे हे, तेखर कारण मरत हे। जी। कांग्रेस के मन के तो गोठे अलग हे। उनकर साफ कहना हे कि ये गाय मरत हे तो महामारी के कारण मरत हे। अब समझ में नहीं आवत हे कि ये गाय मन मरत हे, तेखर कारण ला इन कतका जल्दीबाजी म बताए शुरू कर दे हे। जी। अतका जल्दीबाजी बताए के एखर कारण ला समझ में नहीं आते, तो ऐसे लगत हे ये पूरा पूरा जो मामला ला लीपापोती करे के लिए इखर ये योजना बने हे। जी बांधी जी। और यही कारण, हाँ। जी, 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 आप मन कहत हो वो बात बिल्कुल मूर्त रूप म अभी आघू भी आवत हे। दू दर्जन ले अधिक गाय मन के मौत हुए हे अउ एखर कारण जब सामने आइस हे तो ये पता चलत हे कि चारा के कमी ले एखर मौत हुए हे, चारा नहीं मिल पाइस हे। अब वही तो मैं बतात हूँ, मोर हिसाब से गाय मन के चारा के कमी के कारण, अव्यवस्था के कारण गाय मन मरत हे। जी। अउ इखर अधिकारी मन कहत हे कि दूसर गांव के आए, गाय तो छोड़ दे हे, ऐसे स्टेटमेंट देत हे इमन। जी। अउ कांग्रेस के मन जाके देखत हे तो काय ओला करके वो महामारी में हे, इस तरीके से ये लीपापोती के काम करत हे, जबकि वो भूख से मरे हे अउ अव्यवस्था के कारण मरे हे। जी बांधी जी, अउ भैया, जिस तरीके से अउ जोन गाय मरत हे, ओखर साथ अउ का होथे कि जोन गाय मरत हे, एक तो ओखर देख रेख करइया कोनो नहीं हे। जी। अउ मरत हे तो जेसीबी लगात हे भैया, अउ गड्ढा खोद के ओला गड़ियात हे, मिट्टी पाट देथे ओला। जी। अब ये हे कि जोन हिंदू समाज के रीति रिवाज हे हमर, हम गाय ला हमन अपन पवित्र मानथन, ओखर एक सुध लेथन, हमर धर्म से जुड़े हुए हे। जी। धर्म से जुड़े हुए हे हमर। अब इमन ला, अगर इमन ला भी दुख मिलही, अगर सरकार ह एखर व्यवस्था ठीक से नहीं करही आने वाले समय में, तो जो हिंदू समाज है, जी। वो बहुत ही कष्ट में रही और आने वाले समय में आक्रोश के कारण बहुत बड़े बनही। जी। जी, बांधी जी, और एक जिम्मेदार देखे ल मिलिस पूरा। जी। साथ ही साथ ये देखे ल मिलिस कि सरकार जौन तरीके से गरुआ के संवेदनशीलता के साथ योजना बना के चलत हे आगू, जी। अब बड़ा ओखर ड्रीम प्रोजेक्ट हे। अब पहली ही चरण में अभी फेल खा गे। जी। हमन कोई राजनीतिक दृष्टि से बात ला नहीं करत हन। केवल हमन एक मुद्दा उठा करके सरकार ला चेताए के काम करत हन। जी, जी, जी। ताकि ये मुद्दा के साथ सरकार उन बात ला समझे और आने वाले समय में व्यवस्था ला बनाए। जी। जी बांधी जी, आप मन से मैं ये जानना चाहत हूँ, एक जिम्मेदार जनप्रतिनिधि होए के नाते आप मन के का पहल रही कि ये जो सरकार के नरवा, गरुवा, घुरवा, बारी ये जो योजना है, ओला सही ढंग ले अगर आपके क्षेत्र म गौठान अगर बने हे तो ओखर क्रियान्वयन करे जाए, एमा आप मन के का भूमिका रही? मोर तो, अगर कहूँ मैं रहितेंव, मोर क्षेत्र में लागू करे, सरकार मोला मदद करतिस। जी। वैसे सरकार के नजरिया हे, हम भाजपा वाले के हे, हमर कोई बात ला नहीं सुने हुआ है। अच्छा। हमर कोनो सुझाव नहीं सुने, हम परिसीमन के बारे में बोलबो त नहीं सुने। अभी मोर क्षेत्र में अभी कई ठन नवा नवा 1000 के जनसंख्या से ऊपर वाले गांव बनत हे। मैं ओला गांव बनाए बर अपन ग्राम पंचायत नवा बनाए बर ओखर बर आवेदन निवेदन करत हूँ, ओला सुने ल तैयार नहीं है। जी। अब मोर ये है कि मैं कहत हूँ वहाँ कि जोन तय लाखों रुपया सरकार ह करके गरुआ के गोठान बर व्यवस्था बनाए में खर्चा करत हे, जी। तो वो खर्चा ला अगर हम गांव के समाज ला, गांव के जनता ला कह रही, ओला समिति बना के दे दिया जाए, ग्राम पंचायत ला नहीं, जनता ला हमन दे दिए जाए, पैसा दे दिए जाए, तो जनता बहुत बढ़िया उत्तम उपाय निकाल के गांव के प्रबंधन कर सकत हे। पहली भी होत रहिस हे, जनते पहली भी व्यवस्था बनात रहिस हे। अभी तो मोर विकास खंड में 127 ग्राम पंचायत हे, तेमा भी बीसे ठन म लागू होए होही। जी। और बाकी जगह तो जनते ह व्यवस्था बनात हे ना। और दूसर हे मोर समाज के, एक तो जनता ल दे और दूसर हे सरकार ला निर्णय लेना चाहिए। छत्तीसगढ़ में हार्वेस्टर जो है, ओखर से धान कटाई के लिए खत्म करे गया है। अच्छा। और तीसरा मोर सलाह हवय सरकार के कि तिवरा के ओन्हारी बर, तिवरा के बर सब्सिडी दे, तिवरा बर। जी। जनता ल सब्सिडी दे तिवरा ला, और जैसे तिवरा होही, कुना हमर घर में अपने आप आ जाही, हमला चारा के जरूरत नहीं पड़े, तिवरा हमला पर्याप्त चारा रही। जी। हार्वेस्टर के कटिंग से जनता ह काटही, तो पर्याप्त हमर यहाँ के कटिया धान पैरा हमर कने रही, और हमर गाय ह संरक्षित रही और दूध दही हमर हो सकथे। जी। जी बांधी जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के हमर से बातचीत करे बर। उम्मीद करथन कि सरकार ए बात ला, ए सुझाव ला सुनय, गुनय अउ ओला लागू करे के कोशिश करय, ताकि गरुआ मन के जो मौत के मामला आघू आवत हे, ओहा आघू चल के अइसना कोनो मामला आघू मत आवय। फिलहाल ए हमर कना जुड़े हो आप मन, एखर बर बहुत बहुत शुक्रिया। तो हमर संग जुड़े रहिन हे, धन्यवाद भैया। हमर संग जुड़े रहिन हे डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी जी, जिखर साफ तौर पे यही कहना है कि कांग्रेस के द्वारा बीजेपी के कोई भी अगर विधायक हे, अगर वो कोनो बात ला रखत हे, कोनो सुझाव देवत हे, तो ओला बिल्कुल माने नहीं जाए। बहुत बड़े बड़े आरोप लगाए हे डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी हा। उनकर कहना है कि एक पक्षपात वाला राजनीति चलत हे अउ गरुआ मन के मौत के मामला म कहे हे कि चारा के कमी ले मौत होना बहुत बड़े प्रश्न चिन्ह खड़ा होत हे। सरकार के ऊपर गंभीर आरोप लगाए हे। चलो, तो गोठान जो सोन लोहरसी हे, उहाँ 25 गरुआ मन के मौत के मामला आघू आए हे। हमर संग जुड़े रहिन हे डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी। उनकर साफ तौर पे यही कहना रहिस हे कि कांग्रेस की जो सरकार हे, वो बीजेपी के अगर कोनो विधायक हे, तो उनकर बात ला नहीं सुनत हे। उंखर बात ला समझे के भी प्रयास नहीं करत हे। पक्षपात वाले राजनीति के आरोप लगाए हे। 25 गरुआ मन के मौत के मामला म कहे हे कि चारा जो हे, ओला कांग्रेस के सरकार ह खा डरे हे। तो सोन लोहरसी के ये पूरा मामला हे। गौठान म 25 गाय मन के मौत हुए हे, बड़े मामला आगू आए हे। प्रशासन म घलो हड़कंप मच गए हे। सरकार के ड्रीम प्रोजेक्ट नरवा, गरुवा, घुरुवा, बारी योजना के तहत गरुवा मन ला जो बचाए के योजना हे, ओकर संवर्धन करे के जो योजना हे, गौठान बना के, वो मूर्त रूप म, जमीनी हकीकत के रूप म आगू नइ आवत हे। मस्तूरी क्षेत्र के सोन लोहरसी क्षेत्र हे, जिहां 25 गाय मन के मौत चारा के कमी ले होना बताए जावत हे। तो न्यूज़ 36 लंग खास बातचीत म डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी सरकार के ऊपर गंभीर आरोप लगाए हे। मस्तूरी क्षेत्र के विधायक हे डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, उंखर कहना हे कि सरकार हा एखर कोई भी जो सुझाव हे गौठान ला सजाए संवारे के और संगे संग गरुआ मन ला चारा उपलब्ध कराए के, वो बात ला नहीं मानत हे, पक्षपात के राजनीति के आरोप लगाए हे। चलो, अउ यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे मस्तूरी ले हमर डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश। सूर्य प्रकाश, मस्तूरी के जो क्षेत्र हे, जी। सोन लोहरसी, 25 गाय मन के मौत के मामला अभी तक आघू आ चुके हे। का एमा अउ इजाफा हो हे? प्रशासन के द्वारा का कुछ अभी तक करे गए हे? अभी तक तो आप मन ला बता दन कि कोनो प्रकार के कार्रवाई नहीं करे गए हे। और आए दिन आवत हवय अधिकारी मन जांच करे बर, और जी। पीएम रिपोर्ट आ गए हे और पीएम रिपोर्ट ले पता चले कि ओमन के निमोनिया के वजह से, भूख के कारण और पानी में भींगे ले निमोनिया के कारण मृत्यु हो हे गाय मन के। जी। और लोगन मन के सीधा आरोप हे कि जी। जी, सूर्य प्रकाश, अभी थोड़कुन पहिली हमर लंग डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, जोन मस्तूरी क्षेत्र के विधायक हे, ओमन जुड़े रहिन हे। उंखर साफ तौर पे ये कहना रहिस हे कि सरकार जो हे, वो जो क्षेत्रीय विधायक हे, उंखर बात ला नहीं सुनत हे। संगे संग चारा उपलब्ध कराए बर ओमन अपन सुझाव भी दिए रहिन हे, वो सुझाव ला नहीं माने गइस हे, जेकर वजह ले ये सब जो घटना हे, वो हुए हे। जी, जी, जी। तो क्षेत्रवासी मन के का कहना हे एमा? क्षेत्रवासी मन के साफ कहना हे कि अधिकारी मन कति ले जोन पौष्टिक आहार बर अंजोला टैंक बनाए जाथे, वो भी वहाँ बनाए नहीं गए हे गौठान म। और गौठान म जाके जब हमन देखेन तो स्थिति, मतलब, आप मन साफ देखेन कि वहाँ ऐसे कोई सुविधा नहीं हे, योजना के विपरीत पूरा वहाँ सिस्टम हवय। जी। योजना के विपरीत वहाँ जी, देखे बर मिलिस हमन ला। और वहाँ पूरा पानी भरे हुए हे और कोई प्रकार के जैसे पौष्टिक खाद वगैरह बनाना हे, उर्वरक, ये सब कुछ वहाँ देखे बर नहीं मिलिस। जी, सूर्य प्रकाश, अभी जो डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी हमर लंग जुड़े रहिन हे, तो उहू मन ये साफ तौर पे ये आरोप लगाइस हे कि गौठान के जो शुभारंभ हे, वो बहुत जल्दबाजी में कर दिए गए हे। कोनो तरह के कोई व्यवस्था नहीं रहिस हे और जल्दबाजी में ये गौठान ला शुरू करे गए हे। तो का ये बात ला मान लिया जाए कि सही में कोनो तरह के कोई व्यवस्था नहीं रहिस हे, जल्दबाजी में ये निर्णय लेहे गइस हे और गौठान ला शुरू कर दे गइस हे? चलो, तो हमर संग जुड़े रहिन हे सूर्य प्रकाश, जिन बताइन कि कैसे जो गौठान हे, ओकर निर्माण बहुत जल्दबाजी म करे गइस हे, जेकर वजह से गाय मन के मौत के मामला आघू आइस हे। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।